अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। रोज सुबह 10 के करेले बैच हो, कपड़ा पहनले हमारा से मैच हो। रोज सुबह 10 के करेले बैच हो, कपड़ा पहनले हमारा से मैच हो। बोलिया काला काला दिल वाली, बोलिया काला काला हमरो साइकिल वाली, दिल वाले गइल हमरो साइकिल वाली, दिल वाले गइल हमरो साइकिल वाली, दिल वाले गइल हमरो साइकिल वाली। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो पटना। दिल वाले गइल हमरो साइकिल वाली, साइकिल वाली, दिल वाले गइल यारवा साइकिल वाली, दिल वाले गइल हमरो साइकिल वाली, दिल वाले गइल हमरो साइकिल वाली, दिल वाले गइल हमरो साइकिल वाली, भरत भोजपुरिया सुना ब्रिजेश बिहारी, मैट्रिक के बाद पढ़ी उजिला मोतिहारी, बुझल। भरत भोजपुरिया सुना ब्रिजेश बिहारी, मैट्रिक के बाद पढ़ी जिला मोतिहारी, बिया सब सुथराऊ त दिल वाली, बिया सब सुथराऊ त दिल वाली, दिल वाले गइल हाय, दिल वाले गइल हाय, दिल वाले गइल हमरो साइकिल वाली, दिल वाले गइल हमरो साइकिल वाली, दिल वाले गइल हमरो साइकिल वाली। प्रेजेंटेड बाय एसएस फिल्म्स मोतिहारी।